दुर्गा मैया की जय। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर कहना। जिनगी के नइ हे गा ठिकाना, कहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। कहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। तहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। तहीं बताना, कहाँ ले आना, कहाँ जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर कन्या, हाँ, काजर पाउडर लगा के सुता दे रहय लइका ला, तो ब्रह्मा जाके ओला चिमक दे गा अदृश्य रूप में। जब लइका रोय, तो ओला चुपे कराय, फेर सुताय, फेर चिमक दे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब घेरी बेरी लइका रोइस नहीं, हाँ, तो माता ल क्रोध आगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर से काम लेना रथे ना, त ओकर मति के हरन करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका क्रोध बढ़ गे तो चट ले दे दिस ओला। तोर सेती मोर माता पिता मन मोला घर ले निकाल दिन, अउ तोर ऊपर प्राण ओधाय हंव त घेरी बेरी रोथस। चट ले दिस गा, लइका होगे बेहोश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका क्रोध बढ़ गे ओ माता के, त जा, अइसे कहिके ओला झउहा म जोरिस अउ उही सरजू जी म ढील दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर से काम लेना रथे, त ओकर मति के हरन कर देथे भगवान। अपन के लइका ल कोनो नदिया म ढील देतिस, लेकिन नहीं, भगवान के काम बनाना हे। ब्रह्मा, हे नी, अइसे मति ल फेर दिस ओकर, ततका क्रोध बढ़ गे, त लइका ला, हव जा, मरत चाहे सरत के सही हुआ, सरजू जी म ढील दिस ओला। अउ छोड़ के आश्रम में जइसे आइस हे, तो लीला हे ब्रह्मा के। कइसे? ऊपर घाट में ओकर पिताजी हे, अउ तरी डहर लइका बोहात रहय। सरजू जी ल कथे, सरजू, हाँ, लइका, हाँ, ऊपर डहर जाय, भले ते तरी डहर बोहात रहय। जइसे कमल फूल आहे ना, कमल फूल जे कर ले आहे, ती कर ले लइका ले, त गंगा तरी डहर बोहाय, अउ वो लइका, झउहा के लइका ऊपर डहर चढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उद्यालक ऋषि के आश्रम रहय, त उही सरजू जी में स्नान करे बर उद्यालक हर निकले रहय गा। हाँ, अउ जइसे स्नान करहूं कहा, ततकी जुवार लइका पहुंचिस ओ घाट में। हाँ, ऊपर डहर रहय त ओकरे घर घाट में आइस अउ लइका ला होश आइस त रोवत रहय लइका। अरे, ये बालक का करे जे सरजू जी में बहात आत हे? हे नी? जइसे वो बालक ला पहूं कहत रहय त ब्रह्मा के बात याद आ गे ओला। हाँ, पहिली तोल पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे तब तोर शादी होही, अइसे कहे रहय। अउ जइसे धरहूं कहत रहय, हाँ, हाँ, ये काकर लइका न काकर लइका कइसे धरंव? त संत भाव हे ना, संत ह ओला, ओ नी छोड़य रे भाई। एक झन संत रहिस, पानी में बिच्छू बोहात आत रहय, बिच्छू ह, ओला देख डारिस, अरे बिच्छू मर जाही, त ओला अइसे धरे पसर में, अउ पसर में जइसे अइसे धरे ना, त बिच्छू डंक मारे, मार दे। अरे ये मारथे कहि फेर छोड़ दे, फेर कुड़े ल धरे बिच्छू ह, फेर ओला धरे। त एक झन रहय साधु, ते कथे, मरन दे ना, एला काला धरथस, तोला मारथे तेला। त साधु कहे लगे, देख भइया, बिच्छू काम हे डंक मारना, वो अपन काम ला नी छोड़त हे, त मोर काम ला काबर छोड़हूं? मोर काम हे बचाना। टप ले डुमिस अउ भांठा म फेंक दिस गा, बिच्छू के प्राण बांच गे। त लइका ल थोरे छोड़ही वो उद्यालक ह। अब जो होही त होही किहिस अउ लइका ल धर लिस, लइका ल जइसे पइस तहां लइका चुपे होगे गा। त गा, अउ लइका ल धर के आश्रम में आइस ना, त अउ साधु रहय ते मन कथे, रे, ये पुत्र काकर ए? अब सरजू जी मिले हे रे भाई। तेला कोन काजर पाउडर लगाही, कोन एला खाना दाना दे? अरे तुम ही पालन पोषण करने वाले हो क्या? अरे भगवान के कृपा हे, एक काम करो, गऊ माता के गोरस पिया के जियाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गऊ माता के गोरस पियाइन लइका ला, अउ लइका ल पिया के सुता दे काजर पाउडर लगा के। पहला वरदान सफल होगे ब्रह्मा के, का? पहिली तोल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे ओकर पिता कर पहुंचिस हे, तब तो माता के मति फिरिस, "दाई, मोर लइका ल मैं वहां गंगा म ढील देंव दाई।" सरजू जी म डाह के दौड़त दौड़त ओ तरी घाट डहर दौड़त हे गा, ओ तो ऊपर डहर चघ गे हे लइका, कहां तरी डहर मिले? रोए लगे चंद्रकला, "मेरे राज दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा।" मेरे राज दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलोगे कहाँ, मेरे प्राण आधारे आजा, मेरे राज दुलारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोत रोत पगली बही पगली बरोबर होगे गा। लइका ल नी पइस नदी में ना, त पुत्र वियोग में पागल बरोबर होगे चंद्रकला। जोन लइका ल देखे ते लइका ल पाय ल धरे, बेटा कहे त मारे, ए पगली ए पगली। हव। पगली बरोबर कपड़ा लत्ता, हव, दूषित होगे अउ भ्रमण करते करते देख पागल असन होगे। कोनो पगली होहे नी, तेल मारे पीटे के नी होय। अरे मति ओकर खराब होगे त करम के फल ल भोगत हे। तें बने हस का? अब तें ओला मारबे त पागल से पागल तो तें बन जात हस। कई झन पागल मन ल मार मार उधार भाग या, ओकर मति बने रहतिस ते उसने थोरे होतिस रे भाई। हे नी, भले ओला भोजन करा दे, हव, पेट भर भोजन करा दे, वस्त्र ल दे दे, लेकिन मारे पीटे के नी होय, महापाप लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जनी वो का करम के फल ल भोगत हे, हे नी? अउ मैं दुख में अउ ते दुहरा देबे तब कइसे बने? हव, उसने कभी, हव, हाथ लगाय के नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पगली बही पगली बरोबर घुमात घुमात देख, ब्रह्मा कहाँ लानथे ओला घुमात घुमात, वहाँ उद्यालक आश्रम, जिहाँ वो लइका रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घुमात फिरत आइस त वो काजर पाउडर लगा के उद्यालक महाराज गौ माता के गोरस पिया के लइका ल सुता दे रहा। माला जाप करत हे, कई झन पूजा पाठ करत हे, उही आश्रम में आगे चंद्रकला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लइका ला देखे बिना तरसे वो, कोनो लइका ल होय, मोरेच लइका ए कहा। लइका सुते रहा, तेला देख डारिस। कइसे? हाँ, गिस अउ दौड़त गिस अउ ओला उठा डारिस गा, अउ उठा के बइठ गे, गोड़ हाथ लमा डारिस, अउ ओला दूध पियात रहा। हाँ, एला साधु मन देखिस, "अरे, ये पगली ए, पगली ए।" वहाँ लइका ल धर डारे, मार मार कहिके वहाँ ढेला पत्थर। उद्यालक कथे, "काय? काबर मारत हस?" वह लइका ल धर डारे महाराज, दूध पियात। त माता तो हे का? पियान दे। हाँ, मन शांत हो जाही, फेर ले लूहूँ ओकर से। कइसे? देखत हे मन पियात। हाँ, माता आनंद हे, काबर तो ओकरे लइका हे वो। दे, स्तनपान पियात हे, प्रसन्न हे माता। देखव, ये स्तनपान करवाना, हाँ, बेटी बेटा ल बिल्कुल जरूरी हे। काबर? वो जीवन भर हमर खून बन के हमर शरीर में रक्षा करथे। शंकर जी हलाहल जहर ल पी दिस, अउ हलाहल जहर ल पीस ना, त प्राण ल भगवान बचा दिस, लेकिन जहर के ताप से कोन बचा? माता। जहर के ताप से शरीर जले लग गे, तो शिव जी आदि शक्ति के आवाहन करे लग गे, "माँ, ये मोर शरीर के ताप ह मेटात नहीं, प्राण ल भगवान बचा दे हे, लेकिन जहर के प्रभाव से मोर शरीर ह जलत हे, कइसे करंव?" तो आदि शक्ति माता ह तारा नाम से जनम ली, तारा नाम से, हे नी? अउ शिव जी ल बालक बना दिस, "बेटा, हाँ, ये शरीर के ताप ल मेटाना हे ना, त तोला पुत्र बनना पड़ही। हाँ, अउ मोर स्तनपान करबे, तभे तोर जहर के प्रभाव खतम होही।" शंकर जी ल बालक बनाइस, अउ तारा नाम से माता प्रकट होके ओला दूध पिया, अउ दूध पीस तब शंकर जी के जहर के प्रभाव ह खतम होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे। कइसे? तो माता के दूध ह कतका जरूरी हे। शरीर में जतका भी विकार आथे ना, त लड़े के क्षमता हमला ओकरे से प्रदान होथे। काकर से? माता के दूध से। आजकल पढ़े लिखे ते मन दूध नहीं पियाय, शरीर बिगड़ही, ये करो, डब्बा धरा दो या। ते डब्बा लइका ल धरा हे, ओकर आदत पर गे। अब बड़े बाढ़ही तहन बाटल धरही। अई पीथे दई पीथे कथे, त ते पहिली डब्बा ल पियात हस। आदत पर गे ओकर बचपन से। हाँ, त भाई माता के दूध ल पीही नहीं, तब ओकर शरीर हा तंदुरुस्त रही, है नहीं? तब तो वह बरात जाथे ते दिन अउ दूध पियाथे माता मन, पनहा पी ले त जाबे बेटा, अउ जा मोर आशीर्वाद हे, रानी जीत के लानबे कथे। देख, वो दिन जीवन शुरू होथे ते दिन माता दूध पियाथे। है नहीं, महतारी मन सब गोड़ हाथ लमा के नहीं बइठव, आवो दूल्हा, अब दूध पी ले त जाबे बेटा। हव, उ दिन के कथे कई झन मन, आज अरे असली माँ के दूध पियत हे कहिके। त आजकल नान नान लइका मन कहत रथे उसने, झगरा होई त, आज रे असली माँ के दूध पिए, त कते नकली माँ के दूध पिए, दो कहा के करे। वो जाने नहीं, झगरा लड़ई में उसने होत रथे। सबो माता के दूध पिए हे गा। अउ अपन अपन माता के, है नी, दूध के, हाँ, लाज ल सबो राखही, ये दे, है नी, दूध के कर्ज फिलिम देखे हो नी, सांप पिए रथे तो फर्ज ल निभाथे, है, अउ ते नी पियाबे तो लइका फर्ज ल निभाही, बाटल धराबे त गड़बड़ हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के हे तो सुंदरता हे गा। ये शरीर में हमर माता के अंश का हरे? ये शरीर में जतका ये मांसपेशी बने हे ना, हाँ, जतका मांसपेशी बने हे, वो माता के अंश हे, अउ हड्डी हे, ते पिता के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। सुंदरता दिखत ते काय? माता के सुंदरता तो हे का, जे हमला जनम दे हे तेकर? हाँ, अंदर हाड़ा ल कोन देखत हे? हाड़ा के आकार अलग हे, ऊपर के सुंदरता अलग हे। ये माता के शरीर के प्रभाव। तो बिल्कुल स्तनपान करवा, दूध पियाना हे लइका ल, अउ दूध पियाबे तो जीवन भर वो हा खून बन के तोर बेटा के रक्षा करही, प्राण के। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूध पियात रहय तब ओतकी जुवार ब्रह्मा प्रगट होगे। अब प्रगट होइस ब्रह्मा तब प्रणाम पिताजी। कहे लगे, बेटा, पहिली तोल वरदान दे रहेंव का, पहिली तोल पुत्र मिलही, इही तोर पुत्र आय। वाह, एला तो मैं नंदिया म पाए हों गा। कइसे? कहे लगे, तोरे अंश हे बेटा। कथे, कइसे मोर अंश होही, मैं कभी कोनो देखे नहीं हों, कोई राजकुमारी से, हाँ, प्रेमे नहीं हे, कहाँ पुत्र आ जाही? कथे, तपस्या म बइठे रहे का? हव, अउ नहाय ल गे त का होइस? का होइस? कथे, छींके का? हव, त कइसे होइस? नाक फूट गे रहिसे। त कइसे करे ओला? कमल फूल में पोंछे हों खून ला। कहाँ हे वो कमल फूल? वह मोर नाक ले बोहा गे, ई सूंघिस, ई सूंघे हे, अउ सूंघिस तब नासिका से गर्भाधान होगे बेटा, है नी? अब इही तोर अंश हे, तोर पुत्र हे। अइसे किहिस गा, लइका ल देखिस ते तो, वो तो प्रेम होगे रहय, पहिली लइका ल झोंके रहय तेकर। त ये मोर पुत्र हे कथे, हाँ, अउ लड़की, वो तो बही पगली सही दिखत हे गा। हव, ये देख ले पसंद करे, एकरे सन तोर बिहाव। मैं नी हों भाई पगली मगली सन किहिस। उद्यालक ल कथे, अरे पगली नी होय, ये राजा रघु के बेटी चंद्रकला अयोध्यापुरी के। हव, तब तो हाथ ल रख दिस ब्रह्मा अइसे सर में, तब वो तो बनाने वाला हे ब्रह्मा। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे झोली भर दो बाबा, मेरे झोली भर दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए। हे, ब्रह्मा हाथ रख दिस ददा, एक, दो, थ्री, 50 डुमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, बिहान फोकस निकल, मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखथे। वो त अति सुंदरी गा, चंद्रकला ए, चंद्रमा बरोबर रूप चमकथे, अउ चंद्रकला होश में आइस त ब्रह्मा ल प्रणाम करे लगे, प्रणाम, प्रणाम पिताश्री, प्रणाम करिस नी, तब चंद्रकला ल देखथे, ए दे दे, अब देख छोकरी ल, अब पसंद हे? हाँ बाबू, इसने वो एकदम जाही भाई किहिस बस। त गा, बही पगली असन कोन बिहाव करे? इही चंद्रकला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दूसरा वरदान सफल होगे बेटा, पहिली तोला पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, अब विवाह होही। कहाँ? अयोध्यापुरी से। काबर? एकर दई ददा मन निकाल दे रहिन, ओहू ल बताए लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा जी जाके राजा रघु ल कहे लगे, "अइनी ते के तोर बेटी ल उद्यालक बर दे दे, ये लीला मोर ए।" हाँ, अब मिही ओला वरदान दे रहे हंव राजा रघु। हाँ, पछताए लगे, मोर बेटी ल मैं कलंक लगा दे रहे हंव। कइसे? कथे, लीला मोर ए भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन प्रसन्न होगे राजा रघु के। हाँ, मोर बेटी कन्यादान करहूं मैं। ये कन्यादान महादान। बेटी आगे त बाप ल दानी बना देथे। कइसे? अब बेटा आगे त बाप ल भिखारी बना देथे। आजकल गड़बड़ होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो बेटा नहीं भाई बने, कोनो बिरले मन। त बेटा त अपन फर्ज ल निभा, बेटी त अपन फर्ज ल निभा। बेटी आगे त लक्ष्मी आगे, बेटा आगे त नारायण आगे। हे नी? हाँ, दोनों में समावेश राखा। देवी अउ देवता का अवतार। ये दे। त कहाँ पाबे? ये राक्षस हे, राक्षस। कहाँ, कहाँ मोर कोख में आगे कथे कही जाए। काबर? रात दिन मन में वो पी झगरा करही त कइसे? काम काज में जाना नहीं हे, पी खा के आना हे, झगरा करना हे। त वो राक्षसे तो हे का? ओला थोरे देवता कबे ते हर भाई। ये दे, वो माता कोसत हे अपन कोख ला, कहाँ कहाँ मोर कोख में आगे रे, कही त वो होते पुत्र अस का। पुत्र बनाओ तो माता पिता के हृदय प्रफुल्लित करा। तो नाम से वो माता पिता के हृदय प्रफुल्लित हो जाए। ऐ काकर बेटा या कहीं धर्मा काम होथे त अघवा रथे। या, वो तो मोर बेटा हे बहिनी, बड़े बेटा हे, ते नहीं जानस या? या, वो माता के हृदय प्रफुल्लित हे। अउ एको झन नाली मंद पी के परे हे त, काकर टूरा ए रे, कतो कर मुर्दा रेंगा जती दो कहा के। कहाँ, कहाँ मोर घर आ गया, मोरे टूरा तो हे। ये का मतलब हे, वो माता के हृदय दुखत हे, तो जनम दे हे ता। हे नी, अइसा नहीं होना चाहिए भाई, हे नी? माता पिता के हृदय प्रफुल्लित हो जाए कि मोर बेटा हे। हाँ, नौकरी पहिते हे नहीं भाई, आचरण ल बना के रखो, मर्यादा में जीवन यापन करो, छोटे बड़े सबके मर्यादा करबे त नाम तोर खुदे चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर उद्यालक महाराज के शादी के तैयारी होय लग गे। एती अयोध्यापुरी में तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही बांची, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव कंवला झार में की। इहाँ हे नहीं बाजा। हैं? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारक के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देख, आज बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दई रथे दोकहा, जाते साठ सोहारी दे दिही। त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा। अइसे से चढ़ाथे नी डफड़िया, जोन तुंहर गांव इसने पिट्टेच रथे, इसने। वो फूट जाही, ओकर बबा नी बांची। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्या, यहाँ पर निशान ल बांध देबे, वो रेंगत रथे अइसे। मोला त कष्टोटी होहे भइया के 10 किलो के मेलथल झुलाए, काला बरोबर रेंगही वो। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" त वो निशान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज गोंज के खाबोन" कहे। अब ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजाने लग चमेटा दे दे, बकला उधर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही वो, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा" कही वो निशान। अउ "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप चुप, चुप चुप" कथे, दोकहा मार तो डारे हस, अउ काला चुप करात हस। अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा वाला, बजाने वाला तक डिंगरा। नहीं दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछथा जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटू, लुरु बुटू, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कही। अतका सुंदर से गोला ह गा, ये दे, ते गोला सियानहा हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ात हे। तग एका तेल चढ़ गे, एका तेल, हाँ। से करथे। हाँ, मोरे तेल चघाथे के सही। हे नी, ये हाल देख, ता, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुमाला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बाजन कुमाला। हो दुई तेल, अइसे, अइसे, हे नी, तेल हरदी चढ़ाथे, सात तेल चढ़ा दीन, सात तेल उतार दीन, खइन पीन सुत दीन, कहीं नहीं करे। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। तब राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भइया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भइया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भइया खोजथे हनुमान मणिमाला में। मंगल गान अंते तंते नहीं ता। ओ मंगल गान गइन, चलो चलो जल्दी नहा खोरा बरात जाना हे। त तो धोती बंगाली शेरवानी अइसे वाला मौर, पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दीन अउ राखी अतकी बड़ मौर ह कनपट में हाथे में। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झांपिया के लुगरा अउ हाथे में तेला। झांपिया के लुगरा कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बना सा सजा रहा। वो तो गाना बने हे गा, चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल के अब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना हे। राधा कृष्ण के प्रेम ला अमर करे। अउ अब ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। ता भगा के ले जा उड़ा, मार रो घलो। ये कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हो ने। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहीं। एक ठन अउ चलत हे अभी। ता फूलमती तोल कइसे लागत हे? कथे ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत हे, कइसे ओला लागत हे? ता हम नहीं देखत हा, ठंडा के मारे यहाँ डहर आगे तेला। ता वो चूथे दई ओकर पोंडा परथे ते। हे नी? ता फूलमती तोल कइसे लागत हे? ठंडा लागत हे भइया। पहली पति बर गाए ना, त भगवान ला समर्पण रहय गा। ता तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मन। सब ला गाना हे अपन अपन पति बर। अउ जे नी गाही ना, समझ जाओ अपन घर वाला संग खटर पटर हो कहा हे। अब प्रेमे नहीं हे त काला बजा, हे नी? सब चीज ला तो मन नाना थे गा। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बार, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बार कहे। आजकल फरमाइश में चलत हे। पहिली एके ठन साड़ी बिता दे जीवन ल। अब आप वह डोकरी मन कर संदूक नी धरत। लुगरा के मारे, बहू बेटी के बाते छोड़ दे, वो तो हर तिहार बर शॉपिंग, हर तिहार बर लुगरा, वो सोफा सेट ह उछलत। त गा, हे नी, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले। नी ले वो, इमन चिंता म फंस गे। अई हमा बर तो लेच नी दई, काला जानबोन के। सब बर तो लेथे दादा, अब एक ठन अउ चलथे। त मोर जान बर काजर लेना हे जी, ओंठ के लाली जी, पाउडर लेना हे। नहीं, नहीं, कई झन खुश हो गे, हमरे वाला गाना हे दाई। कइसे करबे, रोज मंगात हे त। कई झन वो फेयर लवली मर गे, ले वही मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति सबो चीज ला पूरा करत हे, अउ ओकरे बर नी बजाबे ताली त कइसे बनी? सब ला अपन अपन पति बर बजाना हे, अउ जे नी बजही ते सोच ले झगरा होही घर में। मन देखत हे, हाँ, वो देख, वो दे टोपी वाला देखत हे। अउ रात रे हमार घर के बजाथे कि नी बजाय के। त अच्छा करत बिचारा, चेक करत हे वो। सब चीज ला खर्चा ल वो उठात हे, त वो तोरो त अधिकार बनथे का? सब ला ताली बजाना हे, त? हे नी? तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी अइसे ये धार ल थोरे देखी हो। अइसे टांगबे तब जानही। त गा, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो सुंदर शादी तय होय लगे, सुंदर उद्यालक महाराज बराती पहुंच गे, तामपस सूत्र जोड़ दी। हाँ, ब्रह्मा, हाँ, साखोचार पढ़त हे ददा, शुरू हो गे पूजा पाठ, पंडित देवता पहुंच गे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। पंडित देवता अपन जमात हे वो, हे नी? साखोचार शुरू हो गे, सुंदर धर्म टीका आरंभ कर दिन। चंद्रकला के टिकान टिके लग गे। हाँ, राजा रघु और धर्म पत्नी धर्म टीका होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही धरम ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरम ले धरा में ना। यही धरम ले धरा में वो ओकर बाद भांवर। बिदा करे लग गे चंद्रकला ल, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। सुंदर बिदा करे लग गे। दाम्पत्य सूत्र जुड़ गे चंद्रकला अउ उद्यालक महाराज के। ब्रह्मा जी आशीर्वाद दिस अउ देवलोक चल दिस। उद्यालक महाराज आश्रम में अपन धर्म पत्नी अउ पुत्र नासकेतु के साथ में समय बिताए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा ने जो लिख दिया अउ छठी रात के अंग, राई घटे ना तिल बढ़े, रहो रे जीव निसंग। हे नहीं, वो विधाता हे, अउ विधाता जो कहि दे हे ना, हाँ, वो अकाट्य हे, वो झूठा नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन हा तो ओकरे हवाले हे, हे नहीं? अब अपन मन से हमन काम करबो ते काम सफल होही? नहीं होय। जीवन ला ओकरे हवाले छोड़ देत हन, तोला टेंशन नहीं हे, वो काम ला सफल वो बनाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नहीं? सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। तू अकेला नाही प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जान, विधि का विधान जान, हानि लाभ सहिए जी। जही विधि राखे राम, तही विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जही विधि राखे राम, तही विधि रही। जही विधि राखे राम, तही विधि रही। जही विधि राखे राम, तही विधि रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये जीवन के डोर ला भगवान के हाथ में सौंप दे, वो जइसे चलाही ना, त उही चलाने वाला हे दादा। अपन मन से ते गाड़ी दौड़ाहूं कबे त नहीं चल सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सांस के डोरी काकर, ओकरे ऊपर बंधा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एला रोकना ओकर हाथ बात हे अउ चलाना ओकर हाथ बात। त सांस हमर बस में नहीं हे, त अंते तंते ते डोरी लमाबे त बनही? नहीं बनय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन ल भगवान के हवाले कर दो। अउ कइसे चलाबे मोर परिवार ल सुखी राख महाराज। साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा न रहूं अउ साधु भूखा न जाए। मोर परिवार सुखी रहे महाराज, अउ कोनो अतिथि आ जात हे ना, वहू लांघन मत जाए। अब ते जानत हस कइसे राखबे तेला। ये सुदामा कतका गरीब रिहिस, एक ठन सीधा नसीब नइ रिहिस बिचारा। अइसे कृपा कर दिस भगवान हा, त जइसे द्वारकापुरी तइसने सुदामापुरी बना दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर ऊपर विश्वास करके देखव, ये जीवन के बागडोर ला ओकरे ऊपर सौंप दे, अउ कइसे चलही तेला उही जानही परमात्मा। ये भाव लेके जीवन जीबे ना, तो जीवन सुखमय होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अपन भरोसा म जे मन जीथे, त अहंकारी मन के टूट जाथे। रावण सोन के लंका वाला ह त अपन बल से नइ जिए सकिस, तब ते कहाँ जी? कइसे? अष्ट सिद्धि रिहिस ओ। हव, लक्ष्मी निवास करे रिहिस ओ। हे नी? हव, अष्ट लक्ष्मी। ते ह नइ जिए सकिस अपन मन से, त हमन ह एको कनी पूंजी वाला मन ह कहाँ जिए सकबो? वो तो परमात्मा के हाथ बात हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव लेके कथा ला आप मन के बीच में रखे रहेंव, हे नी? तो जीवन में सार्थकता ला अपनाव, जीवन में सात तत्व ला अपनाना हे, भगवान के अनुसरण करते हुए जीवन बिताना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा धन्यवाद हे आप सब श्रोता समाज ला, जो 3 दिन तक अतका ठंडा रात में कथा श्रवण करे बर बड़ा दूर दूर से आए। विशेष धन्यवाद हमर गौंटिया परिवार के समस्त माता मन ला, पिताजी मन ला, जो धर्म का आयोजन करे हे। अउ विशेष धन्यवाद ओला, जे आधा रात ले मोर बर जागत हे। हे नी? ता, आ चल देबे बाबा, कहिके वहाँ दू गांव मोर से मिले चला आए रिहिस। बिहनिया ले वहाँ चप्पल खोजत रहा। मोर चप्पल कते डहर चल दिस, चल तो मंच ले आबोन कहिके। ई डहर आ रिहिस हे। ता, तो मंझला गौंटिया कथे, "मोर चप्पल पहिले वो कोनो ले गिस होही," कहिके। ता, वो दू घांव मोर से मिलिस हे, "आज जाबे बाबा," कथे, "अउ आहूं, जाके अउ आहूं। अउ इहां ले कार्यक्रम करहूं, तब रात के जहूं," कहिके। ता तो सुते नहीं हे। ता, अउ जही मुलाकात करहूं कहिके। ता, वो भाव हे माता जी के, अउ ओकरे कृपा हे, जो अतका परिवार ला एके म समो के राखे हे, हे नी? पुत्र परिवार ला अतका अपन आचरणवान, व्यवहारवान बनाए हे, शिष्टाचार, विनम्रता वाला बनाए हे, ते वो ओकरे पुण्य प्रताप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, अब ओकरे आशीर्वाद से परिवार हा संतुष्ट हे। ये जतका भी आयोजन होथे, सब ओकरे माध्यम, ओकरे कृपा हे। वो भक्ति नहीं रहतिस, तब बेटा मन कहाँ के भगत, अब बहू मन के तो नाम छोड़ देता हे। कइसे? वही सिखोथे गा। काली आ रिहिस हे। चलो, वहां पर वो कहाँ हे? वो मन हा कहीं। ये दे, त संस्कार ल सियान मन सिखोथे गा। अब बहू मन ह, हाँ, पद में आ गे हे, उही मन पूजा पाठ करत हे। हाँ, बिहनिया ले उठ, ठनन ठिनिन शुरू हो जाथे। जे घर में शंखनाद होथे, जे घर में भगवान के घंटी बाजथे, त उहाँ लक्ष्मी जी के निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंख बाजना कोई मामूली बात हे? घंटी बजाथन ना, त ऊपर में का रथे घंटी के? हैं? अइसे घंटी बजाथन, तेकर ऊपर में अइसे बइठे रथे का? काय वो? हैं? बजरंग बली हे? गरुड़, गरुड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घंटी के ऊपर में रथे गरुड़, अउ घंटी बाजथे ना, तब गरुड़ उड़थे, अउ गरुड़ उड़थे ना, तब वेद के पाठन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मंत्र पढ़त चाहे झन पढ़त, घंटी तोर बाजना चाहिए। हाँ, एकरे सेती त आरती पूजा के जुवान पंडित देवता मन घंटी धर रथे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। पू, ठिनिन, ठिनिन, एती चलते रहे। एती भुला जाही, भुला जाही, लेकिन ये घंटी पूरा कर देथे। तग, हे नहीं? ये बात हे दादा, त घंटी ल अइसे बजाते रथे। घंटी बाजथे त इहाँ वेद के पाठन होथे, अउ रोज जेकर घर में घंटी बाजथे, घंटी ध्वनि होथे, हे नी? शंखनाद होथे, त उहाँ लक्ष्मी नारायण के निवास होथे, भगवान के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बड़ा भाव लेके हमर चंद्रा परिवार 3 दिवसीय कथा का आयोजन कर रहिन हे, अउ भविष्य में अउ होने वाला हे। हव, ए दारी करबो, तीने दिन नइ करना, बने ठोसहा करबो। समय, हाँ, बनही, ओकर बाद आप ला सूचना मिल जाही, सब श्रोता समाज ला। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो चलो ताली बजा के भजन अउ आरती के तैयारी आप मन कर लो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। ता खड़े होते हो का, कनी नचा देते। सब्बो झन ला, एके झन ला नहीं, सब्बो झन ला कहा। हाँ, तो एक कनी खड़े हो जाओ शिव जी के भजन में। हाँ, सब मगन होके भजन, ओकर बाद फिर, हाँ, आरती करबो। सब ला नाचना हे अपन अपन जगह। हाँ, आओ, आओ। तुमन कइसे बेटी दमांद मन छुट्टी में रहू का? सब ला नाचना हे दादा, हे नी? जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव, जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। हरा हरा हर हर भोला गुरु महादेव, जप हरा हरा हर हर भोला। गुरु महादेव। जप हरा हरा हर हर भोला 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 गुरु महादेव। जय हो। तोर पावे मा बिराजय भोला चंदन खड़ौआ, तोर पावे मा बिराजय भोला चंदन खड़ौआ। तोर पावे मा बिराजय भोला चंदन खड़ौआ, तोर पावे मा बिराजय भोला चंदन खड़ौआ। जप हरा हरा हर हर भोला जय हो। गुरु महादेव। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। तोर कमर मा बिराजय भोला मिर्गा के छाला, तोर कमर मा बिराजय भोला मिर्गा के छाला। तोर कमर मा बिराजय भोला मिर्गा के छाला, तोर कमर मा बिराजय भोला मिर्गा के छाला। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। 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 तोर गला मा बिराजय भोला सरपों के माला, तोर गला मा बिराजय भोला सरपों के माला। तोर गला मा बिराजय भोला सरपन के माला, तोर गला मा बिराजय भोला सरपन के माला। जप हरा हरा जय हो। गुरु महादेव। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। शीतला मैया की जय। हाँ, तो आइए, आरती में सम्मिलित हो जाएंगे सब। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हेलो, प्रसाद की व्यवस्था बनाई गई है, सभी भक्तों से अनुरोध है, मुख्य द्वार पर प्रसाद वितरण होगा, कृपया आप सभी प्रसाद लेकर ही जाएंगे। सभी से अनुरोध, विनम्र निवेदन, प्रसाद की व्यवस्था बनाई गई है और जैसे ही आप पंडाल से बाहर निकलेंगे, आप सभी प्रसाद लेकर ही जाइए, सबसे निवेदन। हाँ, बजरंग सिदार 500 रुपया, मंडी अध्यक्ष सिरियागढ़ से, और दशरथ जायसवाल उप सरपंच जी 100 रुपये द्रव्यदान जनकपुर से द्रव्यदान अर्पण करे हे। यसु जगत और शैलेन जगत डभरा से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। महेश्वर प्रसाद बरेठ पेंटर, हव, 100 रुपये द्रव्य दान अर्पण। गंगाराम पिरदा, हव, डीजे वाला, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। ओम प्रकाश पटेल, सरपंच ग्राम पंचायत साल्हे से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। छत्री निषाद बड़े, हव, कटेकोनी से 100 रुपये द्रव्य दान। सचिन यादव और प्रीति यादव, लोमेश, हर्ष यादव जनकपुर से 50 रुपये द्रव्य दान। पीतम्बर सिदार कंवलाझर से 101 रुपया, दिव्यांशु दृष्टि सिदार 20 रुपये द्रव्य दान अर्पण। जानकी बाई सिदार 10 रुपया, पूर्वी साहू 21 रुपया, भूमिका साहू, गुलशन साहू 40 रुपये द्रव्य दान। नमो साहू 50 रुपया, भागती के ओर से 20 रुपया, सरिता चौहान 20 रुपये द्रव्य दान, दिव्या नारायण मैत्री आदित्य के ओर से 20 रुपया और शीतल लक्ष्मी साहू धमतरी जिला कुरुद से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। काजल विकास साहू के ओर से 50 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हेलो, प्रसाद लेकर ही जाएंगे, सभी से निवेदन, प्रसाद की व्यवस्था मुख्य द्वार पर बनाई गई है। आप पंडाल से जैसे ही निकलेंगे, प्रसाद लेकर ही जाएंगे। सभी से निवेदन, इस 3 दिवसीय कार्यक्रम में किसी भी प्रकार का हमारे आगंतुक मेहमानों के द्वारा आयोजक गांव परिवार से कोई भी त्रुटि होगा तो कृपया क्षमा करेंगे। आदरणीय पहराज जी से भी निवेदन है, किसी भी प्रकार का कोई कष्ट हुआ होगा, हमारे संगीतकार लोग से भी निवेदन है, कोई भी कष्ट हुआ होगा तो कृपया आप सभी क्षमा करेंगे। एक विशेष सूचना, आदरणीय महाराज जी मंच से जैसे उतरेंगे, जिस भी भक्त को मिलना होगा तो आप कृपया मिल सकते हैं। विशेष सूचना, आदरणीय महाराज जी से व्यक्तिगत रूप से मिलना है तो कृपया आप मिल सकते हैं। मंच से जैसे ही पूजा अर्चन समाप्त होता है तो आप मिल सकते हैं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जिस घर में हो आरती, चरण कमल चित लाय, तहाँ हरि बासा करे, अउ जोत अनंत जलाय। सब कुछ दीन्हा आपने, भेंट करूं क्या नाथ, नमस्कार की भेंट लो, अउ जोड़ूं मैं दोनों हाथ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। उतारूं मैं रघुवर तेरी आरती। उतारूं मैं रघुवर तेरी आरती। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित सियापति की। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सियापति की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद। शुक सनकादि शेष अरु सारद, बरनि कीरत नीकी। शुक सनकादि शेष अरु सारद, बरनि पवन सुत कीरत नीकी। गावत वेद पुराण अष्टदस, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। गावत वेद पुराण अष्टदस, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरवस, सार अंश सम्मत सब ही की। मुनि जन धन संतन को सरवस, सार अंश सम्मत सब ही की। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। गावत संतत शंभु भवानी, अरु घट संभव मुनि विज्ञानी। गावत संतत शंभु भवानी, अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कवि वर्ज बखानी, काक भुसुंड गरुड़ केही। व्यास आदि कवि वर्ज बखानी, काक भुसुंडि गरुड़ केही। कलि मल हरनी विषय रस पीकी, सुभग सिंगार मुक्ति जुगति की। कलि मल हरनी विषय रस पीकी, सुभग सिंगार मुक्ति जुगति की। तलन रोग भव मूरि अमी की, तात मात सब विधि तुलसी की। तलन रोग भव मूरि अमी की, तात मात सब विधि तुलसी की। आरती श्री तीनों मैया की, आरती श्री चारों भैया की। आरती श्री तीनों मैया की, आरती श्री चारों भैया की। आरती श्री भोले बाबा की, आरती श्री दुर्गा माता की। आरती श्री भोले बाबा की, आरती श्री बजरंग बली की। आरती श्री जय ग्राम देव की, आरती श्री शीतला माता की। आरती श्री जय ग्राम देव की, आरती जय शीतला माता की। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती। उतारूं मैं रघुवर तेरी आरती। उतारूं मैं रघुवर तेरी आरती। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम हृदयारविन्दे अहं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। घूम जाओ। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। उमा शंकर भगवान की जय। शीतला मैया की जय। नव दुर्गा मैया की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। तो पुनः धन्यवाद हमर चंद्र परिवार ला, जो आयोजन तीन दिवसीय कथा के कार्यक्रम रखिन। भगवान मनोकामना पूर्ण करे, जीवन में भगवान साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी के भरपूर भंडार हो। अउ समस्त श्रोता समाज ला धन्यवाद, जो आप मन बाहर से आके कथा श्रवण करत हव। भगवान मनोकामना पूर्ण करे, जीवन में भगवान साक्षी रहे, यही भगवान से कामना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में ध्यान हो। विश्व का कल्याण हो। श्री रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव।